एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस विजय बजाज कोला खबरां सुनो। डीआरडीओ नै कोविड खलाफ भारत दी लड़ाई च म्हत्तवै आह्ली भूमिका अदा कीती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें श्रीनगर दी खोनमोह थाह्र 500 बिस्तरें आह्ले कोविड अस्पताल दा उद्घाटन कीता। केंद्र सरकारै प्रधानमंत्री आवास योजना शैहरी दे तैह्त 3,61,000 घरें दे निर्माण आस्तै 708 प्रस्तावें गी मंजूरी देई दित्ती ऐ। मुल्ख च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर सुधरियै 94.55 फीसद होई गेई ऐ। केंद्र सरकार नै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 25 करोड़ वैक्सीन दियां खुराकां उपलब्ध करोआई दित्ती दियां न। ते उद्योग ते बपार मैह्कमे दे प्रधान सचिव ते खादी ग्राम उद्योग बोर्ड दिएं वाइस चेयरपर्सन होरें जम्मू कश्मीर ग्रामीण रोजगार सृजन कार्यक्रम दी कारकर्दगी दा जायजा लैता। पिछले ब'रे 866 यूनिट खडेरने आस्तै 22 करोड़ 14 लक्ख रपें दी रकम उपलब्ध करोआई गेई ऐ। कोविड-19 गी दिखदे होई अस अपने श्रोतें गी अपील करने आं जे ओह् कोई ढिल्ल मट्ठ नेईं करन ते इनें च'ऊं उपाएं दी पालमा करियै सुरक्षित रौह्न। मास्क पाओ, समाजी छिंडे गित्तै 2 गज दूर र'वो, हत्थ ते मुंहै दी साफ सफाई पर मुक्ख ध्यान देओ ते टीका लगोआई लैओ। लोकें गित्तै कोविड बारै जानकारी ते मार्गदर्शन आस्तै राश्ट्री हैल्पलाइन नंबर न 01123978046 ते 1075। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर दी खोनमोह थाह्र आईसीयू दी स्हूलत कन्नै लैस 500 बिस्तरें आह्ले डीआरडीओ कोविड अस्पताल दा उद्घाटन कीता। डीआरडीओ नै कोविड खलाफ भारत दी लड़ाई च बड़ी म्हत्तवपूर्ण भूमिका अदा कीती ऐ। जम्मू च 500 बिस्तरें आह्ले कोविड अस्पताल दा कम्म पूरा करने परैन्त छड़े 17 दिनें दे अंदर श्रीनगर च बी 500 बिस्तरें आह्ले अस्पताल दा कम्म पूरा कीता गेआ ऐ ते इसी अज्जै थमां शुरू बी करी दित्ता गेआ ऐ। श्री सिन्हा होरें जम्मू कश्मीर च सेह्त ते मैडिकल दिक्खभाल आह्ली सुविधाएं च बाद्दा करने ते लगातार सैह्योग उपलब्ध करोआने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह ते रक्षामंत्री राजनाथ सिंह हुंदा धन्नवाद कीता। डीआरडीओ दे अस्पताल च 125 आईसीयू बिस्तरे न, जिंदे चा 25 बिस्तरे बच्चें आस्तै बक्ख रक्खे गेदे न। एह्दे अलावा बाकी दे 375 बिस्तरें पर हर रोज 24 घैंटे आक्सीजन दी सप्लाई उपलब्ध ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे उंदे प्रशासन नै बी सेह्त दे खेतर च केईं हीले कीते न, जिंदे च आईसीयू ते आक्सीजन कन्नै लैस बिस्तरें दी गिनतरी बधाया जाना, रिटायर होई गेदे मैडिकल कर्मियें ते नमें योग्य अमले गी कम्मै पर लाया जाना, पंचायती सतह उप्पर कोविड दिक्खभाल केंद्र कायम कीता जाना ते टीकाकरण दी रफ्तार बधाया जाना मुक्ख तौर उप्पर शामल न। उनें आखेआ जे प्रशासन दे इनें जतनें दे बड़े खरे नतीजे दिक्खने गी लब्भे न। सरकार नै प्रधानमंत्री शैहरी आवास योजना दे तैह्त 3,61,000 मकानें दे निर्माण आस्तै 708 प्रस्तावें गी मंजूरी देई दित्ती ऐ। नमीं दिल्ली च लोआई गेदी मंजूरी ते निगरानी सरबंधी केंद्री समिति दी 54मीं बैठका च एह् फैसला लैता गेआ ऐ। बैठका च 13 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे प्रतिनिधियें हिस्सा लैता। घरें मकानें ते शैहरी मामलें दे मंत्रालय च सचिव दुर्गा शंकर मिश्रा होरें अवार्ड्स 2021 100 डे चैलेंज मिशन दी बी शुरुआत कीती। इस मिशन गी कामयाबी कन्नै अमल च आह्नने आस्तै राज्यें, केंद्र शासित प्रदेशें, शैहरी मकामी निकायें ते लाभार्थियें दे योगदान ते शानदार प्रदर्शन गी पंछानने दी इक नरोई मुकाबलेबाजी बनाने आस्तै एह् पुरस्कार दित्ता जंदा ऐ। कोविड महामारी दी दूई लैह्र दे दरान मंजूरियें ते निगरानियें सरबंधी केंद्री समिति दी एह् पैह्ली बैठक ही। घरें मकानें ते शैहरी मामलें दे मंत्रालय नै प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त पूरे देसै च मित्थे गेदे समें दे अंदर-अंदर घरें मकानें दे निर्माण दा कम्म तेजिया कन्नै मुकम्मल करने पर जोर दित्ता ऐ। प्रधानमंत्री शैहरी आवास योजना दे तैह्त अजें तगर कुल 1 करोड़ 12 लक्ख 40 ज्हार मकानें दे निर्माण गी मंजूरी दित्ती जाई चुकी दी ऐ। इंदे चा 82 लक्ख 50 ज्हार मकानें दा कम्म ऐल्लै चला'रदा ऐ ते 48 लक्ख 31 ज्हार मकान बनाइयै लाभार्थियें गी दित्ते बी जाई चुके दे न। भारती वायुसेना उधमपुर जिले दे बाह्रले ग्राएं च कोरोना पीड़ित श्रम वर्ग दी मदाद आस्तै अग्गें आई ऐ। वायुसेना नै लोड़मंद ते गरीब 50 परोआरें च राह्त तकसीम कीती। एह् बंड चार पंचैतें कावा, काशीरा, चैरी ते सुऐल पंचैतें च कीती गेई ऐ। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई अप्पर कावा पंचैत दे सरपंच दुर्गा दास शर्मा होरें आखेआ। मैं दुर्गादास शर्मा, सरपंच अपर कावा। आज जो मेरी पंचायत में महामारी कोरोना टाइम में जो एयरफोर्स वालों ने गरीब लोगों की मदद की और जो राशन दिया, मैं उनका हार्दिक धन्यवाद करता हूँ। पुंछ जिला कोरोना टैस्ट दे मामले च 10 लक्ख पिच्छे 5 लक्ख लोकें दी जांच आह्ले निशाने थमां अग्गें लंघी गेआ ऐ। इक संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई पुंछ दे डिप्टी कमिशनर इंद्रजीत होरें एह् गल्ल आखी। उनें गलाया जे जिले च संक्रमित मरीजें दे नरोए होने दी दर 82 फीसद ऐ। उनें आखेआ जे सरकार दिएं हिदायतें मुजब ते पुंछ ते किश्तवाड़ गी हासल विशेष छूट दे चलदे मते सारे गैर जरूरी कारोबारी इदारें गी खोलेआ गेआ ऐ। इंदा मुक्ख मकसद रश गी घट्ट करना ऐ। इस बारै होर जानकारी दिंदे होई डिप्टी कमिशनर होरें आखेआ। हमारा जो रिकवरी रेट है, पिछले हफ्ते के कंपैरिजन में आज बढ़ गया है और ये बढ़कर 82 हो गया है। और जो सबसे स्टार्किंग हमारी अचीवमेंट है, वो ये है कि हमारा पहली बार ये जो पॉजिटिविटी रेट है, वो 2% से कम हो गया है। तो आज जो हमारा पॉजिटिविटी रेट है, वो 1.65% है। हमारा जो लेवल 2 की ऑक्यूपेंसी है वो लगभग 31% के आसपास है और लेवल 3 में जो है ऑक्यूपेंसी थोड़ी कम है, क्योंकि हमें थोड़ा वक्त लग रहा है लोगों को कन्विंस करने के लिए। जो हमने पंचायत लेवल पे क्वारंटाइन सेंटर बनाए हैं, तो उनमें से जो है ज़्यादातर क्वारंटाइन सेंटर जो है वो फंक्शनिंग के लिए तैयार हो चुके हैं। कठुआ जिले च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 96.23% तगर पुज्जी गेई ऐ। जिले च इल्लै कोविड दे छड़े 193 एक्टिव पाजिटिव मामले न। इस बारै जानकारी दिंदे होई कठुआ दे डिप्टी कमिशनर राहुल यादव होरें जिले च कोविड कारण बने दे हालात, कोविड दी रोकथाम सरबंधी हीलें, टीकाकरण दी स्थिति ते योग्य लोकें गी उपलब्ध करोआई जा'रदी सहायता दे ब्यौरे सांझे कीते। उनें आखेआ, हमारे डिस्ट्रिक्ट कठुआ में कोविड की सिचुएशन में दिन ब दिन बेहतरी हो रही है और एज ऑन डेट हमारे डिस्ट्रिक्ट में केवल 193 एक्टिव केसेस हैं, जो कि पूरे ही जम्मू एंड कश्मीर यूटी में सबसे कम है। हमारे डिस्ट्रिक्ट में जो टोटल केस हैं वो अब 9000 हो चुके हैं और हमारे डिस्ट्रिक्ट का जो रिकवरी रेट है वो इम्प्रूव होके 96.23% हो चुका है। आईआरपी दी 19 बटालियन दे कमांडेंट ते एसएसपी बेनाम तोश होरें एसपी संतोख राज ते डिप्टी एसपी दीपक तुफची हुंदे कन्नै लखनपुर दा दौरा लाइयै उत्थै तैनात अफसरें ते जवानें कन्नै गल्लबात कीती। उनें उत्थै इक दरबार लाइयै अधिकारिएं दे जायज मसलें गी हल बी करोआया। जम्मू कश्मीर दे प्रवेश द्वार लखनपुर च अधिकारी ते जवान कोविड महामारी दी दूई लैहर दे दौरान असल मायने च सख्त ड्यूटी निभा करदे न। इस बारै गल्ल करदे होई आईआरपी दी 19 बटालियन दे कमांडेंट एसएसपी बेनाम तोश होरें आखेआ, अगर आप जागरूक हैं तो और जागरूक हो जाइए, अपने परिवार को भी जागरूक कीजिए, अपने साथियों को भी जागरूक करिए। पश्चिमी भारत से कोई आता है तो उसको पता है कि जम्मू कश्मीर पुलिस भारत की सर्वश्रेष्ठ पुलिस है और बेहतरीन पुलिस है और उसका सिपाही भी पढ़ा लिखा है और 21वीं शताब्दी की पुलिस की तरह वो पेश आता है किसी के साथ। सेह्त मंत्रालय पासेआ दित्ती गेदी जानकारी मुजब, पिछले 24 घैंटें दरान मुल्खै च कोरोना दे 92,596 नमें मामले दर्ज कीते गे न, जिसलै के इस्सै दरान 1,62,000 कोला मते कोरोना कसरी ठीक बी होए न। एह्दे कन्नै गै मुल्खै च कोरोना कसरियें दे बल होने दी दर होर बेहतर होइयै 94.55% होई गेई ऐ ते अजें तोड़ी 2 करोड़ 75 लक्ख कोला मते कसरियें गी नरोए होने दे बाद अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेदी ऐ। मुल्खै च एल्लै कोरोना दे 12,31,000 सक्रिय मामले न। पिछले 24 घैंटें दरान 2216 कोरोना कसरियें दी मौत बी होई ऐ, जिनेंगी रलाइयै इस लागै कारण अपनी जान मुहाने आह्लें दी कुल गिनतरी 3,53,528 होई गेई ऐ। तोआईं केंद्र सरकार नै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 25 करोड़ कोला मते कोरोना सोआं बचाऽ आह्ले टीके उपलब्ध करोआई दित्ते दे न। केंद्री सेह्त मंत्रालय नै आखेआ जे अजें तोड़ी 23 करोड़ 74 लक्ख टीकें दा इस्तेमाल कीता जाई चुके दा ऐ, जिंदे च टीके दियां जाया गेदियां खुराकां बी शामल न। मंत्रालय मुजब, बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश अजें बी 1 करोड़ 33 लक्ख कोला मते टीके उपलब्ध न ते 3,81,000 खुराक टीके औंदे त्र'ऊं दिनें च राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी उपलब्ध करोआई दित्ते जाङन। भारत सरकार राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान दे हिस्से दे तौर उप्पर सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी कोविड दे टीके भलेआं मुफ्त उपलब्ध करोआइयै उनेंगी समर्थन देआ'रदी ऐ। एह्दे अलावा सरकार राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी सिद्दे टीका खरीदने च बी मदाद करा'रदी ऐ। कोरोना महामारी खलाफ लड़ाई च कोरोना दी जांच ते जरूरी एहतियात दी पालमा करने दे कन्नो-कन्नी समें सिर टीका लाना बी इक मजबूत सुरक्षा कवच प्रदान करदा ऐ। 1 मई थमां शुरू कीती गेदी टीकाकरण दी शुरुआत, जेह्ड़ी इस प्रक्रिया दा त्रीया गेड़ ऐ, ओह्दे तैह्त कुसै बी उत्पादक पासेआ त्यार टीके, जिनेंगी औषधियें सरबंधी केंद्री लैबार्टरी, सीडीएल, पासेआ मंजूरी थ्होई दी ऐ, तां उंदी 50% दी खरीद सरकार करोग। एह्दे अलावा सरकार पैह्ले आंगर गै सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी कोरोना सोआं बचाऽ आह्ले टीकें दियां खुराकां उपलब्ध करोआना जारी रक्खोग। केंद्र सरकार नै अजें तोड़ी 1,33,68,727 खुराक टीके भारत सरकार दी तरफा मुफ्त ते सिद्दे राज्यें जां केंद्र शासित प्रदेशें आसेआ सिद्दे टीके हासल करने दी बवस्था तैह्त उपलब्ध करोआई दित्ते दे न। एह्दे अलावा 3,81,750 खुराक टीके औंदे त्र'ऊं दिनें दे अंदर-अंदर बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी उपलब्ध करोआई दित्ते जाङन। उद्योग ते बपार मैह्कमे दे प्रधान सचिव रंजन प्रकाश ठाकुर होरें कल जम्मू कश्मीर ग्रामीण रोजगार सृजन कार्यक्रम तैह्त निगरान कमेटी दी बैठक दी अध्यक्षता कीती। जम्मू कश्मीर खादी ग्राम उद्योग बोर्ड दियां उप प्रधान डाक्टर हिना शफी भट्ट ते सरबंधत केईं सीनियर अफसर बी इस बैठका च मौजूद हे। बैठका च बेरोजगार नौजवानें गी कम्म रोजगार उपलब्ध करोआने ते अपना कम्म शुरू करने लेई मदाद देने आह्ली इस स्कीम तैह्त कीते गेदे कम्में ते हासल उपलब्धियें दे बारे च तफसीली चर्चा कीती गेई। मीटिंगै च जानकारी दित्ती गेई जे उत्पादन, सेवा ते राई-बाई दे खेतरै च 866 इकाइयां कायम करने लेई 22 करोड़ 14 लक्ख रपें दी रकम 2020-2021 ब'रे दरान उपलब्ध करोआई गेई ऐ। प्रधान सचिव होरें गी दस्सेआ गेआ जे 18 ब'रें कोला लेइयै 40 ब'रें तोड़ी दी उमरी दे बेरोजगार नौजवानें आस्तै 1231 इकाइयां स्थापत करने आस्तै 25 करोड़ रपें दी रकम बक्ख रक्खी गेदी ऐ। एह्दे अलावा उद्यम विकास कार्यक्रम दे तैह्त 933 उद्यमियें गी उद्यम खडेरने लेई मदाद ते सिखलाई देइयै त्यार कीता गेआ, जिनेंगी जम्मू कश्मीर खादी ग्राम उद्योग बोर्ड पासेआ सिखलाई देने ते कम्म शुरू करने लेई बैंकें दी तरफा मदाद बी दित्ती जंदी ऐ। स्वदेशी तौर उप्पर त्यार कीता गेदा आक्सीजन कंसंट्रेटर, जेह्ड़ा मती गुणवत्ता आह्ली आक्सीजन दी सप्लाई यकीनी बनांदा ऐ, हून बजार च उपलब्ध होई गेआ ऐ। भारत दे इक स्टार्टअप ने इस किफायती आक्सीजन कंसंट्रेटर गी त्यार कीता ऐ ते हून देसै दे बक्ख-बक्ख अस्पतालें च एह्दी सप्लाई लेई कम्म कीता जा'रदा ऐ। कोविड महामारी दी दूई लैह्र दे दौरान मरीजें अंदर आक्सीजन दे स्तर दी जांच इक बड्डी चुनौती बनियै सामने आई। मैडिकल उपकरण त्यार करने आह्ली भारत दियें कंपनियें इस चुनौती दा मकाबला करदे होई नमें किस्मै दे वैंटीलेटर, साह् सरबंधी मशीनां ते होर दूए उपकरण विकसित कीते। मोहाली च स्थित वालनट मैडिकल नै 5 लीटर ते 10 लीटर दी समर्थ आह्ले मैडिकल आक्सीजन कंसंट्रेटर विकसित कीते। इस कंपनी गी राश्ट्री विज्ञान ते टेक्नोलाजी उद्यमिता विकास बोर्ड पासेआ कवच 2020 ग्रांट सहायता हासल होई ते इन्नै इक ब'रे दे अंदर विश्व स्तरीय आक्सीजन कंसंट्रेटर त्यार कीता तां जे आयात उप्पर निर्भरता घट्ट होई सकै। ते हून अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर होरें श्रीनगर दी खोनमोह थाह्र 500 बिस्तरें आह्ले कोविड अस्पताल दा उद्घाटन कीता। केंद्र सरकार नै प्रधानमंत्री आवास योजना शैह्री दे तैह्त 3,61,000 घरें दे निर्माण आस्तै 708 प्रस्तावें गी मंजूरी देई दित्ती ऐ ते मुल्खै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर सुधरियै 94.55 फीसद होई गेई ऐ। केंद्र सरकार नै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 25 करोड़ वैक्सीन दियां खुराकां उपलब्ध करोआई दित्ती दियां न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।